जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा प्रदेश के जम्मो खबर मा नजर दौड़ाथन। छत्तीसगढ़ पुलिस परिवार के अनशनकर्ता रोहिणी लोनिया लगातार अपन मांग ला लेके आमरण अनशन करत हे। बिलासपुर के सिम्स हॉस्पिटल मा आठवां दिन भी प्रशासन के तरफ ले आए पुलिस जवान मन के बात माने बर तैयार नहीं हे। आप मन ला बता दन कि पाछू 8 दिन ले पुलिस परिवार नेहरू चौक अउ कोन्हेर गार्डन मा प्रदर्शन करत रहिस हे, फिर पुलिस ओमन ला उठा के सिम्स मा ले गइन, जिहां ओहा अपन अनशन खत्म करे के बात ला अस्वीकार कर दिस। बता दन कि प्रशासन द्वारा ओला अनशन ला खत्म करे बर दबाव बनाए जात हे। फिर पुलिस परिवार के ए सदस्य ह कहत हे कि जब तक ओखर मांग ला पूरा नइ करे जाही, तब तक ओखर अनशन ह जारी रही। प्रशासन कति ले अब यही बात आए हे कि डीजीपी साहब के बुलावा आए हे हमारे एसपी साहब के माध्यम से। तो आज यदि हमार प्रतिनिधिमंडल, पुलिस परिवार प्रतिनिधिमंडल जात हे और वो तरफ ले संतोषजनक निर्णय आ जाए तो मैं तत्काल अपन अनशन तोड़ देहूँ। नहीं तो वो, हाँ, वो बात में मैं, हाँ, तैयार नहीं हूँ। काबर के अब समझत तो हो सब चीज़ ला, अनशन तोड़ के जाहूँ तो पता नहीं वहाँ का रिजल्ट आत हे। तो मोर इच्छा यही है कि प्रतिनिधिमंडल जाए, मैं यहीं रइहूँ और सकारात्मक रिजल्ट आ जाए तो मैं तत्काल अनशन तोड़ देहूँ। अब प्रशासन की तरफ से वही बुलावा आए हे, जाए मन। हाँ, हाँ, आश्वासन मिले हे, बातचीत करबो, व्यवस्था बनाबो कहिके आश्वासन मिले हे, तो वो बेस में जात हे मन। विभाग कोति ले जो आए रहिस हे अधिकारी मन, ओमन के कहना है कि डीजी साहब याद करे हे पुलिस परिवार प्रतिनिधिमंडल ला, आप मन जाके भेंट करा करके, लेकिन ओमन के शर्त ये है कि मनीष पहले अनशन ला भंग कर दे, ओखर बादे ही जावा, ये कहना है। अब मनीष भाई के ये कहना है कि नहीं, मैं अनशनरत रहूँ, या तो मोला एम्बुलेंस में ले चला, महूँ मिलहूँ। तो ओमन कहिथे कि हमन एम्बुलेंस में नहीं भेज सकन, ऐसे ये मुद्रा में, ये हालत में। त फिर मनीष के कहना है कि ठीक है, तो मैं यहीं रहूँ, लेकिन अनशन अपन स्थगित नहीं करूँ, समाप्त नहीं करूँ। और जो पुलिस परिवार हमारे प्रतिनिधिमंडल, ओमन जाके भेंट करे डीजीपी साहब कना, और जो रिजल्ट आही सकारात्मक, तो मैं तुरते यही अनशन ला समाप्त कर दूँ।